ने भेर जी ताई मारे जो झाड़ी करी ठीक ही हा। अरे सा, डील में यो थो थो धिंगाड़ा सा। जण बो तो कंजूस हो, बी विचार कर्यो, कोई ठा ओ कोई हिसाब हूं झाड़ो दे, किता रुपया ले झाड़े रा, अरे कोई रेट है। जण बी धीरे से पूछ्यो, बे खांगा डोडा होया घर आळा, जण के हाँ झाड़ी कराओ? बोले, हाँ भाई। कियो झाड़ो थे जको कोई हिसाब हूं देवो, कोई भाव देवो? बोले, झाड़े रो विचार कर्यो, भाव थोड़ी हुए, झाड़ो तो देवता रे इष्ट हूं लागे, अर ओ तो मन रे भाव हूं लागे, अर ओ जको तोल रो भाव पूछे। जण झाड़ीगर समझ गयो बात। बी कियो भाई, टांटिया रा तो 25 रुपया है, अर बिच्छू रा है 50, और गोगो जी है नी, कालिंदर जगे रा कियो महाराज, जको 100 रुपया है, थाने में कोई खावड़ो है। हाँ, यार 101 है महाराज। जण कियो मार दे, जो टांटिया वाली आऊं तो, बी विचार करो भी कुण 100 रुपया लगाए, 25 रुपया काम हर दी। जण झाड़ीगर तो झाड़ो आपरे हिसाब में तो घणी सरप वाली देवतो, पण बी विचार करियो काल ने कोनी रा आपां टांटी रो कियो, ओ है जो सरप रो झाड़ो दे कोनी, टांटी रो दे 25 रुपया। काल ने जहर चढ़ नहीं जा। जण बी कियो, हाँ झाड़ी कराऊं? बोले, हाँ। बोले, कई है जो लेर का मो काला वाला ही आऊं तो थारे में कोई बरोबर पेट्रोल बळे। तो थे कई लेर का जे आळा आगे आगे आऊं दिया करो, तीन जे होई है, दो जे बाकी है। पछे मारो भेर जी एवरेज घणो ही दे, चिंता ना करो। बोले कोटासर धाम की। तारों रे बीच में चंद्रमा और मगसिंह बना री धोरों बीच में धाम। नाम लेऊं भाटी सिरदार रो, तो म्हारो पूरण करे सब काम। अरे जागी जागी ज्योति, ओ मगसिंह बना री ज्योति जागी वो। अरे आज म्हारे पधारो बना थे आंगणे। बना म्हारे रमता पधारो बना म्हारे आंगणे। अरे वाह शंकर। जय हो। बोलो मगसिंह बना की। क्या बात है बलदेव भाई, अमर हो गए। ए जागी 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 रे मगसिंह बना री जोत, ओ जागी वो, ओ जागी जागी जागी, गौरी जोत जागी वो। हे रमता पधारो बना म्हारे आंगणे रे बना, रमता पधारो बना म्हारे आंगणे रे। जय हो। अरे। बणियो। आ देवरो बना रो मो, सॉरी, राजा रे फरूके असी मनी मो, सॉरी, राजा रे फरूके असी मनी मो। ए जागी जागी जोत, बना री जोत जागी मो। ए जागी जागी जोत, भगतसिंह बना री जोत जागी वो। ए रमता पधारो बना म्हारे आंगणे। ए रमता पधारो बना म्हारे आंगणे। अरे, आज मीठा बोल। भगतसिंह बाना की, कोटासर धाम की, आयल माँ।